हेलो गाइस কি খবৰ খবৰ নিশ্চয় ভাল মই হেলেন ব্লগ আপোনাক সকলোকে দিৱালিয়া মোৰ ইউটিউব পৰিয়াল আৰু সকলো অসমবাসীলৈ হেপী দেৱালী শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিলোঁ আহকচোন ভিডিঅ'টো আৰম্ভ কৰোঁ ডেকৰেশ্যন কৰিছোঁ रोशनी लाई जिंदगी गाई खुशियाँ ही आई होगा ये नया आसमान ये ज़मीन हम तुम मिलकर लाएंगे वो दुनिया यही ईश्वर से दिव्य गुण से सजाया हमें जो मानव से देव बने गुलजार बने अब ना होगा कोई दुखी संसार में खुशियाँ ही खुशियाँ छाएगी बाहर में हैप्पी दिवाली हैप्पी दिवाली ইয়াতে বম নুফুটাব দাবে মোক ভয় লাগে তামান কিন্তু ইফালে হেপী দেৱালী কৈ দিয়া হেপী দেৱালী চকলি ঘূৰা নাইছো रोशनी लाई जिंदगी गाई खुशियाँ ही आई होगा ये नया दिवालिया দিয়া মুস্কালক দিয়া रोशनी लाई जिंदगी गाई खुशियाँ ही आई होगा ये नया आसमान ये ज़मीन हम तुम मिलकर लाएंगे वो दुनिया यही
खुशियाँ छाएगी बाहर में हैप्पी दिवाली हैप्पी दिवाली हैप्पी दिवाली हैप्पी दिवाली दिवाली आई दिवाली दिसता छाई रोशनी लाई এই দীপাৱলী সকলোৱে जिंदगी মনেৰে ভৰি তোলক কাৰ যাতে আপুনি আহে তাৰে কামনা কৰিছোঁ মই যদি আপোনালোকে এই ভিডিঅ'টো চাই ভাল লাগিছে লাইক শ্বেয়াৰ কমেণ্ট কৰিব আৰু যদি মোৰ চেনেলটো हम ছাবস্ক্ৰাইব तुम কৰি দিব मिलकर लाएंगे वो दुनिया তেতিয়া আহিব লাগে ভিডিঅ'খন পাই থাকিব আজিলৈ বাই বাই